जोहार नमस्कार। प्राइम सादरी में रौरेमन के स्वागत है कि रौरेमन का साथ मैं रजिंता तिर्की। आई सबसे पहले रौरेमन के प्राइम सादरी कर ओर से करम उत्सव का ढेर बगरा शुभकामना जनाइला। आज हमरे मन उपस्थित हुई जई बानरहाट ब्लॉक अंतर्गत न्यू डोस डिवीजन चाय बागान का संत पीटर कैथोलिक चर्च में, जहां आज कर दिन में करम उत्सव के लेके भारी मात्रा में आदमी मन यहाँ उपस्थित हुई हैं। साथ ही यहाँ कई कार्यक्रम का आयोजन करल जाई है। तो अब हमरे मन यहाँ कर जे कमिटी मन से है उनसे बातचीत करके जाने का प्रयास करो कि आखिरकार करम पूजा कर का उत्सव मनाथन, कितना उत्सुकता के साथ में यहाँ आदमी मन जमा हुई हैं। इस सभी विषय के लेके हमरे मन रौरी मन के जानकारी दो। तो रौरी मन जुड़ल रहू प्राइम सादरी का साथ में। प्रथम तो आपको धन्यवाद देना चाहूँगा कि मुझे सुंदर अवसर दिया बोलने के लिए इस करम उत्सव के शुभ अवसर पर। यह प्रोग्राम 2 दिवसीय था, 25 और 26 तारीख को। 25 तारीख को करम डाली का स्थापना किया और आज हम सबों ने हम कैथोलिक ईसाई भाई बहन के अनुसार मिसा बलिदान के द्वारा हम स्वागत किए उनके। और जो करम डाली जो ईश्वर का प्रतीक है, जो पराशक्ति जिसे हम कहते हैं, आज के सुंदर अवसर में विशेष रूप से हमें यही संदेश देना चाहूँगा कि हमें विशेष रूप से एक दूसरे के साथ संबंध किस प्रकार से रखना चाहिए और साथ ही साथ पर्यावरण के साथ हमारा संबंध कैसा होना चाहिए, विशेष रूप से आज जोर दिया गया था। आज का परिस्थिति स्थिति अगर देखा जाए तो हमारा पर्यावरण की स्थिति बहुत ही ख़राब होती जा रही है और साथ ही साथ हमारा संबंध हमारा समाज में हमारे कलीसिया में संबंध दिन प्रतिदिन बिगड़ते जा रहा है। आज के इस सुंदर दिन में जितने भी यहाँ पर आए थे, विशेष रूप से 6 मंडली चुनाभट्टी, चामोर्ची, मतियस लाइन, प्रभु लाइन और हॉस्पिटल लाइन और न्यू डिवस, ये जो 6 मंडली हैं सभी यहाँ पर आए थे और आए हैं और मिसा बलिदान में बहुत ही खुशी और आनंद के साथ में भाग लिए। और अभी मिसा बलिदान के बाद अभी करम उत्सव के पर हम सबों ने एक कंपटीशन रखे हैं, जितने भी 6 बागान है सभी भाग लेंगे और इसमें जो पहला आएंगे उसको प्राइज़ के अनुसार पुरस्कृत किया जाएगा। तो यही इस करम उत्सव पर मैं ही संदेश देना चाहूँगा और ढेर सारी शुभकामनाएं देते हुए जय जोहार। सबसे पहले तो प्राइम सादरी जे न्यूज चैनल है ओके मैं धन्यवाद देवे खोजन। और आज भारत में कोना कोना में हमारे आदिवासी भाई बहन आयो आपा मन सोभर मन विशेष करके कुंवारी मन इस प्रोग्राम के योजना के अनुसार से आज के दिन के इस त्यौहार के करम दिवस के मानत हैं। तो मैं सब मन के शुभकामना देवे खोजन कि आज हमार आदिवासी भाई बहन मन आज अपन प्रकृति के जे पूजा होएला, हमार करम पूजा, हमार वेशभूषा, हमार पहनाव, हमार मंदर के ताल, नगड़ा के ताल, सब हर हमने मन एकजुट होके हमने ये त्यौहार के मनाइला। सेकर लगिन मैं सब जितना भी हमारा आदिवासी भाई बहन मन है उमन के शुभकामना देवे खोजना। आज के दिन में हमार जे युवा युवती मन जे करम डायर के लेके आलाए, साथ में वास्तव में सांस्कृतिक हमार दिन दिन छुपते जाते, सेकर लगिन इस प्रोग्राम के सिर्फ सांस्कृतिक के ढंग से हमने मन करीला। और लेकिन दूसरा कोनो प्रोग्राम माइक होला कि दूसरा दूसरा बाजा के साथ में हमने मन नहीं नाचिल, लेकिन आज ही इस अपन जे ये होएला का कहना हमने कर वेशभूषा ओके हमने मन प्रदर्शित करेल। सेकर लगिन दूसरा दूसरा प्रोग्राम के नहीं करके हमने मन आज के मंदर के ताल और जे गाना है अपन मौखिक जे गाना गाविला उके मन के करेगा। मोर नाम है के स्टेफन मेगरा, न्यूडोस के न्यूडोस टी स्टेट के वासी। क्रूस विजया वैलाल जमेली रे, क्रूस विजया वैलाल जमेली रे, चल क्रूस तुझा करे मोयाचा पियारो, चल क्रूस तुझा करे मोय। छोटे मोठे करम डाले से कर विजय क्रूस, छोटे मोठे करम डाले से कर विजय क्रूस, चल क्रूस तुझा करे मोयाचा पियारो, चल क्रूस तुझा करे मोय। क्रूस विजया वैलाल जमेली रे, क्रूस विजया वैलाल जमेली रे, चल क्रूस तुझा करे मोयाचा पियारो, चल क्रूस तुझा करे मोय। सका मगा करम डाले से कर विजय क्रूस, सका मगा करम डाले से कर विजय क्रूस, चल क्रूस तुझा करे मोयाचा पियारो, चल क्रूस तुझा करे मोय। क्रूस विजया वैलाल जमेली रे, क्रूस विजया वैलाल जमेली रे, चल क्रूस तुझा करे मोयाचा पियारो, चल क्रूस तुझा करे मोय।